राम जी, तो सुबह की शुरुआत हो है हमारी पीले तरबूज के साथ। और इस पीले तरबूज ने खाण के जो चा चढ़ रहे हैं, बस मैं बता नहीं सकती भाई। पहली बार खाऊं, तमने खा रख्या है कि नहीं, कमेंट करके जरूर बताइयो। आज एक कमाल यो होया है कि हमारे नैन साहब खुद फ्रूट काटण लाग रहे हैं। वैसे मैंने बड़ी रिक्वेस्ट करी थी कि मोहित, मैं नहा के आऊं, इतने ये फ्रूट काट दिए। काट तो दिए, लेकिन एक गड़बड़ या कर दी भाई, जो एवोकाडो मंगवा रख्या था वो कच्चा था, कच्चा ही काट दिया। ले भाई मखा, इतने का काम नहीं करया, इतने का नुकसान कर दिया। इब ना तो यो धरण का, ना फेंकण का। खा पी के नहा धो के पहुंच जावां हां अपने शोरूम पे, और जांदे रसोई में मैंने देख्या कि आज फेर इनने सारा का सारा दूध काढ़ रख्या है। बाकी इनकी भी के गलती है भाई, काम में इतना बिखरा रहा है अपनी शॉप में। सुबह आंदे इनके भी न्यू जल्दबाजी रहे कि जल्दी जल्दी सारे सूट समेट के एक बार दुकान सारी सेट हो जाए ना, तो नए कस्टमर देखण का सही मजा आवे। फिर मैंने इनते एक ऑप्शन भी दिया कि भाई थारे पे ना देख्या जा तो न्यू करया करो, यो दूधिये का दूध बंद करके थैली ले आया करो, जब चा बनानी हो जब भाई। यो आइडिया इनने मेरा थोड़ा थोड़ा ठीक लाग्या, बाकी अपना काम कोनी, यो इनका काम है, सोच लेंगे जुकर करना है। नया स्टॉक आण लाग रहा था और आज नए स्टॉक में बहुत सारी जॉर्जेट और क्रेप के सूट आए हैं। मोहित इनमें कसूती ढाल तै उलझ रहा था, बोल्या, यार ये ले तो आवां हां आपां, बाकी इनका मैनेज करण वाला काम बहुत भुंडा है। एक थान खुल जा तो उसने समेटण में कई देर लाग जा है। किमे हमारा नया नया काम है, हमने माड़ा सा कम एक्सपीरियंस है इस सौदे का। दुकान सिमटी भी कोनी थी, उससे पहले कस्टमर आ गए थे और शॉप पे होगी थी काफी भीड़। मैं चली गई क्लिनिक पे और जांदी ए मैंने या सीनरी देखी भाई, जो कि 2-3 दिन तक इसकी या टेप थी, वा हट गई थी, इस वजह तै या टेढ़ी हो रही। मैंने रवि ते ही कही कि रवि, या सही कर दे भाई, या फ्रंट में लाग रही है, अच्छी नहीं लागदी। अपने क्लिनिक की शो बन रही है इन दो सीनरियां तै भाई। जब हमने क्लिनिक की ओपनिंग करी थी, जब स्पेशली करनाल तै लेके आए थे, इसके चारों तरफ टेप लाग रही थी, वा सारी की सारी टेप पहले तारी, फिर इसकी नई टेप चिपका के और दोबारा तै लगाई हमने। आज हमारी दवाइयां का भी काफी सारा स्टॉक आ रहा था, जिसने संदीप लगाण लाग रहा है। और ये डिब्बे आड़े धर रखे हैं जचा के। मखा संदीप, इनने भी गेरया बाहर, आड़े ये भुंडे लागे हैं। सारे काम निपटा के फिर हमने पेशेंट देखे और उसके बाद भोजन करा। भोजन करने के बाद मेरे पास थोड़ा सा टाइम बचा था, जिसमें मैंने क्लिनिक वाली वीडियो बनाई। और ये वीडियो आपां गेरया करां, डॉक्टर सोनिया नैन नाम तै चैनल है उस पे। शाम का टाइम हो लिया था लगभग 4:30 बजे का, जब क्लिनिक की छुट्टी करी और मैं पहुंच गई रुझान पे। आज बहुत सारे बाटिक प्रिंट के सूट आए थे और गर्मियां में भाई बाटिक बहुत मांग्या करें लुगाई। मन्ने आंदी एक चीज चेक करनी थी, न्यू कहा करें बाटिक आले का कलर कोन जांदा। मखा काजल, चल एक सूट ना आपां धो के देखांगे, न्यू कर सब तै डार्क कलर जो है ना वो ठा ले। भाई हमने नीला रंग ठाया, क्योंकि इस कलर के जाण के सब तै घणे चांस होया करें। हमने जमा सर्फ गेल धो के देख्या, यो एक बूंद भी इसका कलर नहीं गया। पूरी राजी होगी मैं, मखा इब धड़ल्ले तै बेचांगे इन सूटां ने। बाटिक आले सूटां की ये वीडियो बनानी थी, लेकिन भाई आज तो जमा ही फुर्सत नहीं थी, अपना शॉप पे इतनी भीड़ हो रही है। एक नई चीज और ऐड करी है आपां ने शॉप पे, ये शर्ट बहुत प्यारी प्यारी प्योर कॉटन की, और भी घणा ही स्टॉक आ रहा था। मखा आज तो वीडियो बनाने की टाल ए लाग गई, यो स्टॉक ही लगावांगे आपां। आकाश न्यू बोल्या, मैडम रुक जाओ आप, मैं चा बना दूं सब खातर, घणे थक रहे हैं सारे के सारे। भाई इस दूध पे जो है थोड़ी सी मलाई आया करे ना, इस पे भी इनका पूरा रोला रहा करे, जिसके फंस जाए वो ही खा जाया करे। आज आकाश ने खा ली, बाहर तै वनीता ने पूरा रुक्का मारा, बोली, मैडम ये रोज दूध की मलाई खाता है। हाँ भाई, थारे ये रोले मेरे पे कोन सुलझवाए जावें, तम आपे निपट ल्यो आपस में। इतने मन्ने और मोहित ने जो अपने जॉर्जेट के थान आए थे उनकी कुछ वीडियो बनाई। इतनी देर में चा में उबाल आ गया था और बाहर भी काफी भीड़ हो चुकी थी। इसने पूरी बारात की चा कपां में घाल ली थी और लेके ट्रे बाहर चाल पड़ा। मखा पहले आकाश कस्टमरां पे पूछ ले, उसके बाद सारा स्टाफ ने दे दिए कि भाई गर्मी आ गई है, आपां ने यो चा वाला सिस्टम भी चेंज करना पड़ेगा। चाय की जगह जलजीरा वगैरह की बोतल रखनी पड़ा करेंगी कस्टमर्स के लिए। तो पीने के बाद आकाश ने मेरे ती कही कि जी यो जो सेक्शन है अपना थान वाला, इसने एक बार दोबारा ते सेट करा दो, आज घणा भुंडा खिंडरा है। भाई मन्ने और आकाश ने लाग के यो पूरा का पूरा सेक्शन सही करया। सारे काम निपटवा के मन्ने मोहित ती कह्या कि इब मन्ने घरां छोड़ आ, आज मार्केट जाना है मन्ने, जो तू मेरे खातर रिंग अर कड़ी ले आया था ना, दोनों चीज छोटी ले आया, वे चेंज करा के लेके आऊंगी। पूनम दीदी धोरे भी फोन कर दिया था मन्ने कि तैयार हो लियो, मार्केट चालना है। भाई मैं पहुंचे इतने दीदी तैयार हो ली थी, बाहर लिकड़ के देख्या तो भाई स्कूटी का बुरा हाल हो रहा है, कसूती ढाल तै अटी खड़ी थी माटी में। स्कूटी साफ करके लिकड़े, फिर फाटक बंद पागी, आड़े टेम लाग गया। और जब मार्केट में पहुंचे इतने वा शॉप ए बंद हो ली थी, जिसपे तै मोहित वा रिंग लेके आया। लो मखा दीदी, एक दिन का काम और बढ़ गया, फेर आना पड़ेगा कोई ना कोई। वापस आंदे आनी हमने फ्रूट लेने थे बहुत सारे। भाई फ्रूटां के साथ साथ एक ये नारियल भी धर रहा था पानी आले। मन्ने कह्या दीदी ले लेंगे आपां, चटनी बनावांगे। दीदी न्यू बोली, इनने कौन खोलेगा जाके, इनती छीलना बड़ा मुश्किल काम है। भाई ने या बात सुन ली और तुरंत कही कि जी लाओ मैं छील के दे दूंगा। और इसा चक्कू ले रहा था भाई, 2 मिनट में जमा तूड़ी सी उड़ा दी इस नारियल की। लो मखा भाई आपने एक टेंशन तो खत्म करी, इब तो यो खोलना है, इसकी चटनी बनाई खानी है भाई। सारा सौदा हमने डिग्गी में पैक करया, जो भी फ्रूट वगैरह लिए थे, और पहुंच गए अपने रुझान पे। और आड़े मोहित ने ये सारे पत्ते जला रखे थे। मखा मोहित तू ये के उल्टे काम करया करे? बोल्या सारा दिन हो गया यार, ये पत्ते झाड़ू तै किते नहीं सामरे जांदे, इतने पत्ते हो रहे हैं। अंदर यो छोटा सा प्यारा सा बच्चा बैठा था जो अपनी गाड़ी लेके आ रहा था खेलण खातर। या गाड़ी ले ली छोटले मोहित ने। इनने बेरा नी के मजा आवे है बालकां ती रुआण में। माँ बालक की आंख्यां में आंसू आ लिए जब जाके इसने या गाड़ी उल्टी दी इस तई। भाई दुकान बढ़ा दी थी हमने अर पहुंच गए थे घरां। जांदे देख्या तो पूनम दीदी घी की अदला बदली करण लाग रही। मखा यो के करो? बोली ये यो मंगवाया था, ये नई डोली में घाल के ताता करूंगी इसने। खाणा पीणा खाया और फिर हम लिकड़ गए वॉक खातर। और आज भाई हन्नू ने सवेरे ते सोच राखी थी कि ये सारे गुब्बारे फोड़ूंगा मैं गली में जाके। ये सारी डेकोरेशन कल कराई थी, आज इसने बाहर ले आके हाथ में छोटी छोटी पिन ले रहा और एक एक करके सारे गुब्बारे फोड़े हैं इसने। फिर मेरे याद आया, मखा पुच्ची भी खेल्या करे गुब्बारे गैल, तो दो गुब्बारे हन्नू पे मसां सी छुटा के लेके आई और ऊपर आंदे भाई पुच्ची इतना खुश होया इन गुब्बारे ने देख के। अरे इन गुब्बारे का मुंह होया करे ना, उड़े ते ही पकड़ेगा इनने, और जिस तरह ये फुटेगा ना, फिर कई देर टोंदा हांडेगा कि गया तो गया कड़े वो। भाई कल मेरा बर्थडे वाले व्लॉग पे सबने इतनी इतनी प्यारी प्यारी विशेस दे रखी थी, उस खातर बहुत बहुत धन्यवाद। सबका तो मैं रिप्लाई कर नहीं पाई, लेकिन आड़े मैं सबने कहण लाग रही हूँ बहुत बहुत धन्यवाद। इसके साथ व्लॉग खत्म करां। जय राम।